नचनिया के माने 14 साल 15 साल लड़का देखो सो अफसोस कर सो काहे हो अब होई ले बड़े को महाराजा फिल्म के खलनायक के महाराज इनका सलामा पड़ती ओकर नाच देखने हो तो भी अब नाची होई डिजाइन नाचेली बड़ी सुंदर हमारा लावल हूं कर भाव बाकी विनोद भैया वो नचनिया के उठ निकलल बा क्यों क्यों कहां है काहे हमका नचनिया के नखन का जूली जी अच्छा नचनिया है खूब सुंदर इनका नचनिया के भैया हम ईमानदारी को हता नहीं एक ही गो गलती करे ले उठ निकलल बा को कवन इहे गो कर सु हतवत आइसक्रीम खाती है 40 रुपया ला चोकोबार कंपनी के मना करी ले आराम से खा लो ना पहले स्नान ध्यान करे ले प्रणाम करे नमस्कार नमस्कार निवेदन है कि जल्दी गलिएगा मत कोहर कोहर खा ले ओ यार मेरी फक यार ओकर सिखा दो कुंवर जी नहीं जमा तने गणेश जी के दरबार में चले के बाबा हमारा बैठ के गाय चाहे खड़ा होकर हमारा कौन नाचे के बाकी हमारा गजन बा हम कौन के हुआ साफ है दौड़ दौड़ काटे के बा आई एम लंगड़ अजगर आहार लोकल घींच के उनको थुथुर कुछ दिले कि कटवा ना एकरा बाद तने गणेश जी के दरबार में चला सही अजीत कला है सारा व्यासन के फालतू बना में केहू के हाथ बा कमलबास कुंवर काहे को शब्द अजीत फालतू बोले रामा शंकर चाहे हमरा के इहो कहां बोले जबकि तू कुकुर को हजार तारा कहल चाहे तीनों कुकुर एगो लंगड़ रहे बाकी खुश रहनिया हमरा के मेठावा बनौले रहल त कुंवर जी दाढ़ी वाला कुकुर होखे चाहे ललका भुअर का होखे ई लो एक आध घंटा में भाग जाई आई लंगड़ा गोड़ वाला होले सब गोड़वा लफनिया देले सब उठ के भाग हम के चहबन तो डांड धोले घिसियात जैसे वो चाहबा जे छोड़ा ली तो ओकरा त नीचे वजन बाना डांड धइले बा हाथ तू भागत रहो घिसियाता लंगड़ा हवा गोड़ला शराब चिना जा रहल बा हंस हंस होल्डिंग कर दी तने हने आए गोरवा को हम माला दे ओप मुखिया साहब हमारा निर्मल सिंह जी आ सभी वार्ड केने बानी वहां के निर्मल बाबू ना तने आई मंच पर 500 रुपया पुरस्कार भैया दल बनी है के बार बार प्रणाम बा माला ने कहता कहा हमार मुफलर बानू बना ले जब मुफलर बानू ना तने आ जाई ए घरे मुखिया उप मुखिया विधायक बनल आसान बा एगो वार्ड में जीतल बहुत मुश्किल बा काहे खूब विकास कइले बड़ो आ तले वोटर खिसियाइल बा का हो त हमरा के कुदारी ने खंदेले मुखिया जी के भाई तने आ जाई हेले मंच पर यहां कहां बनी विनोद भैया ए मुखिया जी अच्छा तले पहना ले हमर मुफलरवे माला से कम बा आ एगो ले ली हमर ना हेंगन ले ली कुछ ही काहे मालवा देनी हम लॉकडाउन ती सरकार लहरावेल मालवा ऐसे देनी हम कि कुछ माल उल दे देब तो कुछ चैन मिल गलती ना नहीं सही सही ली है धन्यवाद बहुत मुखिया साहब माला मंगाई 500 रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक पर माला मंगा दी भी बहुत मुखिया जी लोग बैठल बनी एक को लहर घूम ले आई 5-10 हजार हो जाई खाली माल लेवे के जान पड़ी माला पहना को नहीं जाता और मैं तू भाड़ासरा से हमरा अरुण भाई चाहे रुक जा मालवा आ जाएगा अरुण भाई माला भोला जी के बबुआ भोला जी के बबुआ गौरी के सबसे पहले गाओ
हंसे खातिर चट दे बात कह के गीत पर रह जाला हाँ कहेंगे हमार दोनों गोड़ खराब बा यही एगो के दोनों हाथ ही पर सरहबे ना कोइल फेसबुक पर एगो सामान फंसा लेला रहे फोटो जब देखला सो कहल कि दोनों बाह नहीं है प्रेमिया कहलस कि ना दोनों हाथ नहीं खे आ त एथी ठीक बानू सामान कहलस कि ओइसन न मारवा डायल कोइले बा हम नाम ना धन फुअर के लात के बुझो कान के बुझो रिंकू पांडे जी बेलहर से रिंकू पांडे जी के बार बार प्रणाम करते हैं सैकड़ों रुपया पुरस्कार बा हार्दिक प्रणाम बा दोनों हाथ नहीं के वैसे लंबा ना मारवा ओइसन डायल